पंडाल धराई बा, मैया सबके घर आ गइल बड़ी, कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहतानी कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही का एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे, का कहता रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर? अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। हीरा थारा थारा भाई लगा के यार संयारी कुछ पहिल नहीं। हीरा थारा थारा भाई लगा के यार संयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। एही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी, तो भैया कहलन ह कि का हो, तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कल तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कल तैयारी आई गईली हो देव के दुलारी। मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली, कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी अरे जिया प्यार झूमेली झूम झूम हरी हरी बताओ ओ बड़ा से बोलो पूजा पाठ में जान तो बारू का लागेला आज में के जाना थी सब जानता ने दिया ढक्कन गाई। ए ऐसे ना चलता हूं जाके बताओ पैसा ले ले बारू हैगा थोड़ी गाजीपुर वाला होई गाजीपुर लागी ए पिया किया लागी औरी हो कनियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। देखा ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते हैं हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा बना के कहते रही सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा हमी के गाले में देवे के बा आवा। अरे खा जा प्यार अखिल सिखे सारी कृपा महतारी बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवा बनैलू वैसे बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवा बनैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश विवेक जी बखेर डीजे विवेक पांडे बनैले हो रही हाना
बनावा जैसे अढ़ौला माया पनहिलु वैसे अपनैले हो रहिहाना जैसे अढ़ौला माया पनहिलु वैसे अपनैले हो रहिहाना छूट का तना मिलल